बलरामपुर के ग्रामीण इलाका म 2 दिन ले लगातार भारी बरसात होए के सेती कच्चा सड़क अउ कतकोन ठन पुलिया टूट के बोहा गे। 10 से ज्यादा गांव के संपर्क ह शहर ले टूट गे हावे। बलरामपुर जिला में पिछला 2 दिन से होने वाला लगातार वर्षा के कारण आसमान के कहर पूरा गांव और बस्ती में टूट चुके हैं, काबर कि कई जगह छोटे से बड़े सड़क बह चुके हैं, कहीं छोटे बड़े पुलिया भी बह चुके हैं, कहीं पुलिया और सड़क में मरम्मत की स्थिति बन गए है। गांव वाला मन के कहना है कि जो सड़क में छोटे पुल पुलिया बने रहिस हे, वो पूरी तरह से टूट के बह चुके हैं। उहें कच्चा सड़क भी पूरी तरह से खत्म हो चुके हैं। गांव के मुख्य शहर के बीच में सड़क संपर्क टूट गए से लोगन मन ला आना जाना भी मुश्किल हो गए है। वाड्रफनगर विकासखंड के अंतर्गत पनसरा गांव में दो लंबा सड़क बह चुके हैं। एकर से दोनों डहार काफी समय तक के ट्रैफिक बंद है। गांव वाला मन के मांग है कि प्रशासन ला ये समस्या के समाधान बर कोई न कोई वैकल्पिक उपाय जल्द से जल्द करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।